तो कैसन बानी लो भाई लो, हमरा उन लोग के प्यारा निकू ब्लॉकर और हमरा रूम पे सब के अलग अलग काम मिलल बा। तो सबके अपन अपन काम कर। हमरा मिलल बर्तन धोए काम। तो हम लोग नहीं जितना हड़िया बर्तन रहल सब को एक गोटा के में पानी भर के लोग नहीं फटाफट अपन अपन बर्तन धोए। बर्तन धो धो हमरा मन में एगो ख्याल आइल ह कि आज बियाह हो गई थी, बर्तन मेरा रू धो के खाना बनाई थी। तो ये सब सोच हम लोग नहीं बर्तन अपन धोए। तो देखी कितना जल्दी जल्दी अपन बर्तनों सब धो धा के हटावत नहीं। देखी सब का दिन देखे के पड़ता, हड़िया बर्तन सब धोए के पड़ता, अपने हाथ बनाए खाओ के पड़ता। बर्तन धो के हम अनिया देख के अपन अपन कौन कौन काम करत के दिखावत। तो ये बड़ा रवि ये अपन सब्जी बनावे के प्रक्रिया चालू कर दिला बड़े। तो बगल में देखो तेरे गुल्टू फटाफट आटा सानत रहे कोहनी के तर बियाह हो गई। 2 दिन न देख मेरा रो बनाए खेत में तरह के खाना वहाँ। चले देखनी है कि रवि सब्जी में मसाला वसाला डाल के भूजे के प्रक्रिया चालू कर दिल। चले प्रिंस कहा माने वाला रहल फटाफट लोहिया बनावे रोटी बेले खाती। चले बिकियो कहा माने वाला बड़ी लगल फटाफट रोटी से के दे के ना जल्दी रोटी से कहते गाय जी बोलो कहीं खत्म हो जाता है। लाइक सब्सक्राइब करे।